नहीं, बे ओ रामरस पी सके। भगवान की भक्ति के मायने जाति पाति, अमीरी गरीबी या छोटो बड़ो, फूट रे भूंडे को कठे कोई पाबंदी कोनी कि भाई रिप्या रो होवे जणा नाम ले सके, फूट रो होवे जको ले सके, नहीं, कोई पाबंदी नहीं है। केवल एक चीज की पाबंदी है कि जको अभिमानी है नी, वो नाम नहीं ले सके। अर जका अभिमान करियो नी, बाने आज आपां राक्षसां के रूप में याद करां। रावण कांई करियो? अभिमान। हिरणाकुश कांई करियो? अभिमान। दुर्योधन अभिमान। तो अभिमानियां ने आज राक्षसां के रूप में लोग याद करे। तो ये भक्ति के मायने सबूं बड़ी बाधा है, कांई है? घमंड। जको अभिमान के शीश ने दूर करियो, बे राम रस पियो। जण के शीश उतार कोई धरे है धरणी पर, अर करे नहीं तन की आशा, ऐसा महंगा अमी बिके 6 ऋतु 12 मासा। और राम जी को नाम 365 दिन, 12 महीना, चाहे रात हो और दिन हो, इच्छा हुवे जणा ल्यो भले, ई नाम के कोई पाबंदी कोनी। ओ खुल्लो है, लारली चीज में तो आपां कह जां भाई घरे परवार है, जणा मोरत देखणो है, ब्याह हुवे जणा मोरत देखणो है। राम जी को नाम भले कदे ही ल्यो, हगळो शुभ मोरत ही है। जरा फरमावे, मोल करे सो थाके दूर से। अब कोई नहीं है, घमंड हो जाएगा, आपां तो रुपया घणा ही, आपां कन राम राम करां, मोल ले जा। तो भाई भले ही तीन लोक को धन दे दिए तो ही मोल कोनी मिले। एक संत हुया, नगरी के बारले छेड़े रेवता, भजन करता, बी नगरी का राजा। एक दिन है जका यां डोढी पिटवाई के भाई हूं काले पूरी नगरी ने दान दूं। हर आदमी ने कुछ ना कुछ लेणो जरूरी है। और हूं मुंडे मांग्यो दान दूं, जको मांगे नी, बो ही दूं। अब सुबह पूरी नगरी है जी लेण में लाग गई, जियां मांगे राजा बा सबने देवे। हगळा ने दिया के बाद में राजा बा नौकरां ने पूछे, भाई नगरी में कोई बच्यो तो कोनी ना, जे बच गो तो पूरी नगरी दान दियोड़ो है नी, वो हेलो जातो रे। नौकर के बापजी और तो कोई कोनी बच्या, एक बे महाराज है नी, बे कोनी आया। राजा अचंभे में पड़िया रे, आपां तो कहा मुंडे मांगी देवां, महाराज तो ये टूट्योड़ी झोंपड़ी में बैठा है, बाहर आर की मांगता न्याल हो जाता। राजा बा नौकरां ने कियो, जार बापजी ने कांई ठा कोनी होला, हमसार कोनी होला, जो थे जार बाने कह दियो कि आज राजा है जका मुंडे मांग्यो इनाम देवे, जो चालो ले लियो। नौकर लोग गया, जार प्रणाम कर कियो, बापजी आज आपणे नगरी का राजा है नी, बे दान दे रिया। भाई कांई देवे? कियो मांगे जियां ही। तो बापजी थे ही चाल की तो थोड़ो मांग लियो। महाराज कियो म्हाके कोई जरूरत कोनी, ना जरूरत, जरूरत ही नी, जर कहन मांगां। भाई जरूरत हुवे जको मांगे, म्हाके जरूरत है ही कोनी। नौकर पाछा आया कि बापजी बे महाराज तो कहे म्हाके जरूरत ही कोनी। कियो रे जरूरत तो जरूरत की जाग्या रही, पण जे महाराज नी लियो तो आपां की नगरी दान दियोड़ी बात खाली जाती रही। लोग वहां गई के पूरी नगरी ने कढ दियो, महाराज बचगा नी। बा होने की थाली में काली बात हुवे। कियां ही कर महाराज ने ल्याओ जणा हुवे। बे नौकर चार पांच बार गया, महाराज ने कियो, बापजी भले की लेवो, थाने राजा कनूं लेणो ही पड़ी, भले ही थाके नी जरूरत है तो लेर दूजे ने दे दीजो। घणो कियो जणा महाराज हुया बहीर, कियो देखो भाई, हूं चालूं तो हूं, पण मैं मांगूं जियां देणो पड़ेलो मने, थे तळियो कोनी ठोवो मने। अबे देखी भाई कांई मांगी महाराज, अत्ता ही तो कोई राजा खजाना में कमी थोड़ी है। कियो ठीक है बापजी, थे मांगो जियां मिली। महाराज कांई करे, हाथ चालता करता तुलसी को पत्तो तोड़ खोजी में घाल्यो, बीके ऊपर आधो अक्षर लिखियोड़ो रे राम, पूरो राम नहीं, आधो। राजा कियो बापजी अब आदेश करो, कांई चीज की जरूरत है? महाराज कियो भाई यां कर, वो थारे वो तराजू वो कठे ताकड़ी। खोजी में वो तुलसी वालो पत्तो काढ मेल्यो, कियो ईंके बराबर भले तू थां कन कोई होनो चांदी जियां है नी, ईंके बराबर तोल दे दिए। राजा हंसिया, कियो बापजी ईंके, वो तो काण में जातो रही ताकड़ी की। ईंके बराबर कांई तुले, कोई कीं थोड़ो वजनदार चीज मेलो। महाराज कियो मने म्हारे तो ईंके बराबर तू दे दी जणे ठीक है घणो। अब राजा कोई कहणे की छोटी छोटी पत्तरती तोड़ मेली, कियो भाई देखियो तुलसी के पत्ता बराबर कांई तुले ताकड़ी, पण वो पल्लड़ो है जको जमी के अड़ियोड़ो, हलियो कोनी। राजा दूसरी, तीसरी, चौथी, इयां करता करता बी पलड़े ने भर दियो, बो पलड़ो ऊंचे कोनी। कोई हमजदार आदमी राजा ने कान में कियो, बापजी, ओरूं ही चांदणो कोनी हुयो कांई? कियो कांई? कि तुलसी आळे पत्ते के बराबर हगळी राणियां को बांडी कर दी थे। ए ताकड़ती ने फेंक रा पग पकड़ो गयो। ए ढाणियां उठा जी निया। महाराज पटकी तागड़ी ने हेटी। महाराज का पग पकड़िया। महाराज के, भाई राजा, तू तो देवे है, तू म्हारा पग कियां पकड़िया? कियो बापजी, अब मने ज्ञान होगो के ए संत है नी, ए अलग चीज है। मैं थाने कीं नी दे सकूं, क्यों अत्ती म्हारी सामर्थ्य कोनी कि हूं कोई संतान दे सकूं। पण बापजी, म्हारे टेंशन है, बताओ तो हरी, पत्ते में तो है कांई? कियो रे राजा, तू केवे नी, मुंडे मांग्यो देऊं, मुंडे मांग्यो, हाल तो इम आधो राम को नाम है, जे पूरो लिख जे तो थारे हात पीढ़ी की है नी, जकी तुलती कोनी। खाली आधो अक्षर है, जके की तू नी दे सकियो, सोच पूरो अक्षर राम जी को होतो तू कांई देतो। तो म्हां कने राम नाम को धन है, जरा तू म्हाने कांई दी, कांई म्हे थारे कनूं ल्यां। तो हमारे राम रतन धन भारी, अरे चोर नहीं चोरे, राज नहीं डंडे, लूट सके नहीं धाड़ी। वो सबूं बड़ो ई दुनिया को धन है राम नाम। प्रहलाद भगत की 52 कसौटी हूं बचा लियो राम नाम। मीराबाई ने जहर पियोड़ा ने बचा लिया राम नाम। जय। हैं? आज बूटाटी चतुर्दशी है तो राम नाम के प्रताप में लोग जावे ने, बूटाटी में घणा ही जलमिया ने ओरूं ही। पौ धाम के मांय बाबा गंगादास जी, बाबा सुखरामदास जी महाराज की राम नाम की ताकत इतनी, आज बांका नाम लेवां। बाकी दुनिया में जलम तो असंख्य करोड़ों लोग लियो, पर बाने ही लोग याद करे जका राम नाम को धन कमायो। तो आपणो मिनखा जन्म है, इनका दो हाथ और दो पग भगवान क्यों दिया है कि एक हाथ पग रहणो घर में, संसारिक धन कमाणो, घर चलाणो, पढ़ाई लिखाई, टाबरां ने चोखा शिक्षित करणा, माँ बाप की सेवा करणी, और एक हाथ पग राखणो परमार्थ में। तो बे बडेरा कहता, दोन्या हाथां में लाडू, दोन्या हाथां में लाडू जद ही रही कि घर को ही काम कर लिया और हाथे राम राम ही कर लिया। ए वास्ते फरमावे, मोल करे सो थाके दूर से, और दौलत छूटे सासा, अरे जो पीवे जुग जुग जीवे, कबू नहीं होवे विनासा। और रामरस पी लिए नी, बांको कदे नाश ही कोनी है। और रामरस पीणे को मतलब कांई है? कर्म हुदरणा जरूरी है। राम राम करियो और ही आपां ने सही गलत की ठा कोनी पड़ी तो भी राम राम को कईयां का भी है, राम राम माला करे, मुर्गा का क्या काटे। मंगलवार का कोनी खाओ, तो लारला बार का खाओ, जरा कांई को घी बणे कांई। हाँ, हकीकत है बे, और सुरा बणे, नहीं हो, मंगलवार का खावां ही कोनी। अरे तो 6 दिन तो पापो काटो नहीं हम बापड़ा को। जय हो। एक दिन में कांई हो जाए। और बे घणा ही तिलक लगायोड़ा राखे, घणा ही बे भेष बणायोड़ा, जगह जगह आपके मतां हूं जुड़ियोड़ा है, जगह बे आपका चिन्ह राखे। भाई चाहे किसी धर्म का हो, पण बे मना गना में खांगायोड़ा रहे, नहीं हो, एक दिन टाळा जो आपणी मुक्ति पक्की है। ए वास्ते बुरा काम नी छोड़ाला जते ओ राम नाम है नी, वो आपणे काम कोनी आवेलो। क्यों? यां राम राम चोर ही घणा ही करे, रात ने पीर हुए जण आपां नाम ज्यादा राम राम करे। क्यों? जके धंधे में रिस्क घणी है नी, बीं नाम भी ज्यादा। कठे ही देख लेणो, दिन ने खेत के फेरो दे रहा हो, थाने कत्ता राम जी का नाम आवे, ए रात ने फेरी दे रहा हो, खेत में कत्ता आवे। रात दिन को फर्क है। रात ने नी, खेत कानी मुंडो करता ही राम सांवरा, क्यों मानता पलटोटा गलती है। डांडी में कठे आएगी। कोई अंधेरे में डोकरो चाले जो कहे, सांवरो रुखाळो है, दोपहर तो कोनी कहवे कि दोपहर ठाए आपां दिखे 20-20 फुट। तो रिस्क ज्यादा है तो राम जी को नाम भी ज्यादा है। तो भाई बीं नाम में प्रेम होणो, बीं मायने सत्यता होणी, हाथ तो काम चोखो करणो। एक चीज हमेशा गांठ बांध लेणी कि ईं दुनिया में गलत काम कर दियो नी, तो वो चुकाया बिना लारो कोनी छूटेलो, चाहे भले कत्ता ही उपाय करो। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये यूं के दास कबीर। देख लियो इतिहास में कि द्रौपदी है जकी दो प्रसंग आवे कि भाई एक तो कृष्ण भगवान की आंगली कट गई जणा बी साड़ी हूं पाटी बांधी। एक प्रसंग आवे कि बांका गुरु जका दुर्वासा मुनि हा नी, बे दुर्वासा ऋषि हिनान करया कोई नदी में, तो बांका कपड़ा है जका कोई बी नदी आळ तेज बाव हो नी बीं में बेगा। अब कपड़ा कोनी जरा निवस्त्र खड़ा, अबे उडीके कोई कोई आय र आपां ने कपड़ो दिए जणा आपां शरीर ढक बारे निकळां। बे टेम बठी कर द्रौपदी जावे जणा बा बात ने हमझ गई कि महाराज कन कपड़ा कोनी, वास्ते महाराज पाणी में खड़ा है। तो बे अपणे साड़ी मूं दो तीन हाथ वो चीर फाड़ महाराज ने दियो। तो महाराज है जका बे पळेट कपड़ो और बारे आया जरा बांगी मतलब ठंडी आत्मा आशीर्वाद निकळ्यो कि बेटी तू म्हारी लाज राखी, जण जरूरत पड़ी जण भगवान थारी लाज राखी। तो देखो जकी टेम दुशासन चीर हरण करे हो नी, जण बा परिवार ने कतई हेला पाड़िया, इज्जत कोनी री। लास्ट में भगवान ने कियो, हे भगवान तू तो राखेलो, तो बी टेम के मांय बांकी इज्जत बची। दिया नी, बाने ही पाछो मिल्या करे। अरे तो घरां आयोड़ा चोळा फाट जा, रो के द्रौपदी को बड़ो के म्हांको बड़ो हो रे, तो गुंडिया ही कोनी छोड़ी बापड़ा कोई की। भाई पहली जका के देवां नी, तो ही भगवान जी खाते में जमा है, तो जरूरत वाली बेला विड्रॉल पर लेण में लाग जाओ। खाते में जमा क्यों राखां? जरूरत वास्ते ही राखां ना, कि जरूरत पड़ी जणा काम आए। अब जके खातो ही कोनी खुलाड़ो, वो ही 20,000 भर ऊभो रहेगो मैनेजर। भाई थारो तो खातो ही कोनी, आने दियो जरा म्हाने ही दियो रे, तो आंके तो खाता है, मांय पूंजी है। बे कई कई किया करे, भगवान है नी, जका आंके ही आंके करे, वो भगवान इशू ही है। अरे इशू कोनी, थांका खाता ही जीरो बैलेंस वाला है। जेवे कांई मातो आई, मांय की पूंजी हुई जणे जी वो। तो ई वास्ते कर्म चोखा करणा, चोखा कर्म करां तो फल भी चोखो मिली, और माड़ा कर्म करां तो फल भी माड़ो ही मिली। उदाहरण आवे, कोई एक सेठ जी हा, और भैया थोड़ी चार बीजारी ज्यादा करता। एक गायां चरावण वाळो गंवाळ, ढाणी में रेवण वाळो, हेठ जी कने आयो, बोले, हेठ चीनी को कांई भाव है? कि भाई 40 रुपया किलो। जरा हेठ इयां करो, 5 किलो चीनी दे दियो। जरा हेठ जी मन में सोचे रो, तो गायां चरावे रो भोळो आदमी, ओ घरां ले जा, नी तो तोले तो है कोनी। आपां इयां करां, इनको रुपया 5 किला का ले यार, इन चीनी 4 किला ही दे दिया। हेठ जी 4 किला चीनी तोल थैली में घाल गांठ दे दिया, भाई ले 5 किला चीनी। रुपया 5 का ले लिया। अब वो गंवाळ है जिको बीर हुयो जणे हेठां ने कियो, देखो हेठ जी, हूँ ढाणी में रहण वाळो, थे रहो बाजार में। अर म्हारे कांई 20-25 किलो गायां को घी भेळो होयोड़ो है। अर अबार म्हारे खर्ची की जरूरत है, हूँ देखूं वो घीवड़ियो बिक जा नी, तो म्हारे थोड़ी खर्ची हुई जी। जो म्हारे ढाणी के मांय तो कुण हमचार करे? थे अठे गाम में रहण वाळा हो, थांके कोई घी का गिराईक आवे नी, तो बाने म्हाणी ढाणी थे बेच दीज्यो। अर म्हारो घी है जिको 100% खरो घी है, कोई गलती नी है। और राम जी देखे, हेठां ने भी ठा ही, क्यों है, भोळा होवे जका भगवान हूँ डरिया करे। आ हकीकत है। लुच्चो आदमी भगवान हूँ कोनी डरे, वो डरे कोनी गवर्नमेंट थांडा, भगवान कांई हमजे। कर्मा बाई भोळी जणे खीचड़ो खायो। हैं? जका सीधा सादा भोळा भाळा नी, बा भगतां के भगवान दर्शन दिया, आज महिमा गाईजे। जका डोढ होशियार है, जका ने एक ने भगवान दर्शन कोनी दिया। जय हो। अब हेठ जी ने ठा ही ओ भोळो आदमी है, ईं कन चीज है खरी। हेठ जी देखियो, 5-6 किलो घीवड़ी तो आपां ही ले लिया, नी तो कोई मिलावट को हाथ आयो। हेठ जी कियो, भाई घी को भाव कांई है? कियो 700 रुपया किलो। तो तू इयां कर, 5 किलो मन्ने दे दियो और थारे कोई गिराईक आए तो हूँ ढाणी में ताणी में बेच दियो। कियो ठीक है हेठां, थांके आदमी ने म्हारे हाथे मेलो जो बाहर तोल दे दियो। हेठ जी आपणा नौकर ने बुलायो, बे 3500 रुपया दिया, 5 किलो घी का, ए ले 3500 रुपया। अर आपणे बन्नी ले जा, ए ताकड़ी ने देख ली, कियो आं कांई, आं काम पड़े कम। तो पड़ी पड़ी ताकड़ती ने कोई ऊंदरा काट जी तो ये डोरे ने ऊंचो खेंच गांठ दे दिया करे, काण आण रहेगी ना तो कोई ठंड पीजी ली आधे किले। जो आपणे बा ताकड़ी री हिसाब किताब हौळ देख घी ले बराबर तोल, क्योंकि रुपया 700 लागे किले का। बारी जा। पर नौकर हेठां ने कियो, हेठ जी थांको चेलो और कोनी ठगीजूं, कियो अंजेरे में थाने पड़ी है। थे डरो ही मती, बत्तो ही ल्याओ भले कम का, अपना ही कोनी। वा बन्नी रुपया लियोड़ा आदमी गंवाळ के हाथे गियो ढाणी। वो गंवाळ बा चीनी आळी थैली तो मेल दी। अर मांयनूं घी आळी पारी ल्यार मेली, ताकड़ी मेली। अब वो कांई करे, घर में चक्कर काटे, हाल में, कमरे में, अन्नू अन फिरे। वो हेठ आळो नौकर करे, हगळी चीजां हाजर पड़ी है। ए तू टाइम पास करे, अन्नू अन फिरे, घी तोल जो, मैं म्हारी दुकान हंभाळूं जार, हेठ जी एकला है। गंवाळ करे, तोलूं कांई? बाट कोनी लाग्यो, 500 रुपया ने कियां तुले? हूँ होदूं बाट, कांई कठे मेल भूल गो। वाह वाह। अब वो नौकर हेठां ने देख्यो रे, ओ गड़बड़ करी, वो मोड़ो करी, वो कांई कठे गंडकड़ा लारे फेंक दियो तो कांई ठा, पहले भाटा आळा ही होता जाता। हैं? जय हो। बोले, कियो रे ना, कत्ता किला तोली? कियो 5 किला। आ चीनी कत्ता किला ल्यायो? कियो आ ई 5 किला। बाट मत फोड़ी के एक पलड़े में चीनी मेल जे, दूसरे पलड़े में घी तोल जे। वो 5 किला हो जी बजे। भाई, हाल तो थैली वाली गांठ तो खोली कोनी। जय हो। आ तो मालडे कांटे में तोल्योड़ी है। अब बोला ई गंवाळ के भाई, जणे किया करे पड़्योड़ा के चार आंख्यां हुवे। अब चार आंख्यां कांई माथे की हुवे कि करियोड़ा कर्म आप कानी खेंच्या करे। कई कई आदमी हुया करे, ध्यान राखणो। बे किया करे रे, म्हारे जक दिन अकल निकळ गई रे, बो गलत काम हो। अकल कोनी निकली, बे कर्म खेंच लियो आप कानी मते, हैं? क्योंकि बे अपने कर्म है, बे भोग्या बिना लारो नी छूटे, दुनिया की सत्यता। जय हो, जय हो। अब वो एक पलड़े में चीनी र बा, एक पलड़े में घी तोल, दो चार टीपरी भत्तो घाल्यो कि देख भाई, ओ घी थारे बराबर ए भत्तो ही है। जो अब म्हारे घरों निकलिया पछे म्हारी जिम्मेदारी कोनी। थारे कोई किंतु परंतु है तो बाहर थारो पाछो चेक कर ले। अब वो हेठाणो नौकर देख्यो रे, इम कांई किंतु परंतु, आपाणी ताकड़ी हूँ चीनी तोल्योड़ी है। दुकान आपां हाथे हाथे आया, इम दाणो ही काढ़ियो कोनी। कियो भाई तू टेंशन मत कर, म्हारी जिम्मेदारी है, पकड़ 3500 रुपया। वा बो जार हेठां ने कियो, ल्यो हेठ जी, 5-6 टीपरी भत्तो ही है, कियो कम हम कोनी है। तो बापूड़ा कियो घरां गया पछे कोई हेठाणी के किंतु परंतु कर दियो तो मने ओळबो जो लदे। तो म्हारे कानूं तो पूरो है, अब थे थांको तोल ल्यो और थे जाणो। थांडा हेठ जी कियो भाई 250 रुपया किले की चीज है, धोखो क्यों राखां, बाट मूंडा पड़ियो, कांटो पड़ियो। बन्नी ने मेली जो बो तो थांडा 4 किला और कोई बे टीपलिया बत्ती ही नी। हैं? हेठ जी कह रे पागल, तने घी कत्तो मंगायो? कि 5 किला। तो ल्यायो कत्तो? कि 5। अरे तो घी तो 4 ही है, कि थांके क्यों हुआ के 4? घी पूरो 5 है। कोई आपणे कांटे मूली गड़बड़ गयो, पाड़ोसियां तोल देख लियो। हेठ जी बन्नी ले जार पाड़ोसियां कांटे पर मेली 4, तीजोड़े पर 4। अब थांडा गाम में भी फेरिया काटे तो कांई वो 4 को 5 हुए गए। जय हो। वो तो तुल्यो जितो ही है। हेठ जी कह रे घी 4 है, वो नौकर कियो आपां कोनी मानां। क्यों कोनी माने? कियो चीनी आपाणी बराबर तोलियो, बाट हुवे तो उन्होंने मान जांगे। चीनी कत्ता किला ही? हेठ जी कियो चीनी को कांई मतलब है घी के पीछे? कियो घी के पीछे इयां बिन बाट लाग्यो कोनी, मैं कियो 5 किलो चीनी एक पलड़े में मेल घी तोल जे। अब हेठ जी रोवे पण कंठा ऊपर रोज आवे कोनी, क्यों गांव का चिकते थांडा है। वो इयां कह दिए कि चीनी 4 किलो ही तो लोग ठोके कोनी कांई। अब वो मन मन में रोवे, बोले मने इयां ठा वे नी कि माणी चीनी बराबर तोली तो हूँ बाल तो हाथ किला जींतो। 700 को घाटो लाग्यो है 40 के लोभ में। लोभ कत्ता को? 40 रुपया को। और पाछी पल्ले इंटिया 700 रुपया की। तो पहली ध्यान राखणो, गलत करो नी, रबी वाली पल्ले इंटिया लागे तो माफ कोनी है, मुंडगाड़ छोड़े पे। हैं? तो ई वास्ते माड़ो काम करणो ही नी है। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय। अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख होवे। खेत में बाजरी बायोड़ी है, अब लावणी वाली बेले मूंगा का भाव चढ़ गया, अब कह थाने वामणी कर दियो, हिटियाण जगह फलियां हो जाए जो। 1 लाख कोनी भले थे की कर लियो। बे तो हिटिया बाई तो हिटिया ही धान ही हुई। तो आपां कर्म करिया नी, वो फल ही आपां ने भोगणो पड़ी। चोखा करां सत्संग जागरण जम्मा कथा कीर्तन ए क्यों करवावां? ए अपने जीवन के मांय शुद्धिकरण वास्ते। भाई आपां भूल जावां, गलत मार्ग जावां, तो आ चीजां के द्वारा पाछा हुदर जावां, चोखे मार्ग आ जावां। ई वास्ते सत्संग है, जागरण है, कथा कीर्तन है। जरे महात्मा फरमावे, इण रुस काज नृप भया जोगी, अर छोड़ दिया भोग विलासा, छत्र सिंहासन बैठा रहता, बे भस्मी लगाई उदासा। और रामरस कुण पियो? के गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर सा रविदासा। इस संसार में देखो बांका ही अमर नाम है, गोरखनाथ, भरतरी, गोपीचंद, मीराबाई, कर्माबाई, फूलीबाई, धन्ना भगत, नामदेव जी, रैदास जी, पीपा जी हैं। ए रामरस पियो जणा का नाम अमर है। अरे संसार में गुणवान की वैल्यू है। मिनख ना मिनख में गुण हुवे नी, बा गुणा के लारे मिनख की वैल्यू हुवे। चाहे आपां कतई फूटरा, आपां चाहे चंदन का तिलक काढ़ियोड़ा राखां, चाहे होने की माला राखां, मांय लखण गुण नी है तो की काम का कोनी। जय हो। नारी वो पतिव्रता कही है, वचन पति का नहीं लोपे, और तो कही जी शान कूकरी सुंदर नाम नहीं ओपे। अब नाम कढा दिए के घराले का ही नाम है किस्तूरी बाई है, खाटे का लकड़ में चाटे है किस्तूरी बाई ने। इबे धापुड़ी जो की जो रोटियां हाक तो करे। कई यान के केसर बाया, किस्तूरी बाया, हैं? चंदनी बाई, धणिया ठोके होठ, काई करे यान की चंदन केसर किस्तूरिया। तो नावां की कोनी है, गुण होणा माय हांतरा। जय हो। हाँ, तो वैल्यू गुणा की। संता गुण का भेद निराळा, ए कोई जाणे जाणन हारा। कथा चाले जरा महाराज यां गोविंद गोपाल कीर्तन करता जरा लुगायां पांच चार आगे आगे इन्हीं जगह तालियां पीटती है। फिर महाराज देखता, ई कथा में ए तो तिरगी। यार कोई आदमी काम करो, चाहे स्कूल में मास्टर पढ़ावे भी, पांच चार छोरा सक्सेस हुई नी तो मास्टर को जीव होरो होवे कि देखो आपां पढ़ायो जो इज्जत तो रहेगी। चाहे जागण जमो, कथा कीर्तन, यदि आदमी एक दो ही ग्रहण करे नी तो भी कार्यक्रम की सफलता हो जावे। महाराज बड़ा राजी हुया। देखो, ये हाट आठ जणी है जकी धुन लाग्योड़ी है, के तो मीराबाई के लागी के आंके लागी। जरा महाराज बांने कने बुलाई, भाई अने आओ। मने ठा है थे तो पक्की तीरो। पण हूँ थाने जिम्मेदारी दूं, क्यों के कायदो हुवे के चोखे काम के मायने एक जणो जावे तो एक ने हाथे जरूर ले जाणो। पहले नियम हो, हाले तो कुण केवे बातां। पहले बडेरा कहता के कोई हाथरी जगह जावे ना तो भले ही आपां एक ने ले जाणो, वो नी चाले तो बीने पोटार ले जाओ तो ही ले जाणो। क्यों के चोखी जगह जाए जरा बीको जीवन हुदरी, नुकसान कोनी। यार यदि माड़ी जगह जावां भाई, आपां में कोई औगुण है, यार आपां हूँ रहीजे कोनी, आपां माड़ी जगह जावां नी तो बठे कोई ने नी ले जाणो, चाले नी तो बीने छाने एक जाता रहणो। क्यों आपां तो डूबां जगह डूबां, दूजा ने क्यों डुबावां? महाराज कियो भाई, क्या करे कथा कीर्तन जागरण सत्संग में एक जणो तीरे तो कायदे हाथे एक ने ओरू ल्याणो जो वो भी तीरे। बे कियो बापजी थांको काई आदेश है? कियो म्हारो आदेश या, थे हात आठ जणी तीरो जकी तीरो, मने पक्की ठा है, पण हूँ चाहूँ कि हात आठ की जगह 14-15 तीरो। बापजी किया, थाने काले ही थांकी थांकी हासुआं ने ल्याणी है, कथा में जो लाणी है, बे ही तीरीजो। हासुआं नाम लेता ही भाई थांके चुप होगी, ऊंचो देखे न कोई बोल ले। महाराज कियो ई उत्तर तो जो थांके हासुआं री कोनी, बात काई है। जय हो। एक जण हिम्मत कर बोली कि बापजी थे कहो तो पाड़ोसियां ने 50 ने लियावां, बाकी हासुआं घर म्हांके 6 महीना का बोल चाल ही कोनी। महाराज माथो पकड़ लियो और कही माथे की तीरी कही है तो ये ऊपरों दिखे गोरी। हैं? महाराज माथो पकड़ियो, कियो थे गोविंद बोलो और भले गोपाल बोलो, जकियां हासुआं कोनी बणे, बे मोकळा गोविंद बोलो, थांको कोई भलो कोनी करे। तो कड़वी सच्चाई है संसार में, माँ बाप बड़ा बुजुर्गां की सेवा नी करांला तो ऊपर दिखाओ कत्तो ही कर लियो राम राम, भलो नी है। जका आपां ने जन्म दियो है नी, आज आपां सुख कतो ही कार्य करां, कतो ही धन कमावां, कतो ही पद प्राप्त करां, या कत्ती मौज लेवां, तो माँ बाप जन्म दियो जणा आ मौज मिली। आज चाहे भले जिला कलेक्टर बणे, तो माँ बाप जन्म दियो जणा वो कलेक्टर बणियो, चाहे प्रधानमंत्री बणे, तो माँ बाप जन्म दियो जणा बणिया नी। जणा आपां को पहलो फर्ज है कि गृहस्थी जीवन में माँ बाप की सेवा करां। लुगाइयां है तो अपने पति की सेवा करे, पाछो पति है तो भी लुगाई ने लिछमी माने। ए एक दूसरे का पूरक है। आपां ई पूरक के तहत समझ अर जीवन जियांला तो अपनी गृहस्थी सफल है। एक दो ही बा मैं आ जा नी, धणी कह दी नहीं मैं तो मैं ही हूँ, तो गड़बड़ है। अर लुगाई कह दी मैं तो मैं ही हूँ, तो ही गड़बड़ है। खियांदास जी सांगलपति हुआ, सांगली में कियो गृहस्थी के लिए कि गृहस्थी का यही धर्म है, नर नारी में प्यार। अरे मात पिता सतगुरु जी की सेवा करनी है बारंबार। माँ बाप की सेवा करनी और आपस में होणो प्रेम, क्योंकि प्रेम हुवे नी जरा आदमी को माइंड सही रहवे, सही सलाह देवे, सही शिक्षा देवे, और आपां में प्रेम रहे जरा आपणा टाबर आपां कनो ही के करबा में संस्कार आए। आज टाबर बिगड़ने को मेन कारण है आपां बिगड़ गा जणा। कई कई के देख लेणो, 3, 3.5, 4 साल का टिंगर कुआड़ी में गालियां टेके मण मण की। जब माँ बाप कहेंगे, राम भाई कहीं कुण कुण हीक आयो है? तो कमरे में हीकी बजे और कठो हीकी। थे फेंको जणा ये झेले बजे। बाकी एक ट्रेनिंग सेंटर में गया भाई। हाँ, 2-2.5 साल का टिंगर गालियां। जण भाई लुगाई बस कहवे, राम मरियो नी, वो तो पाड़ोसियां को नी के, कठे ही कोनी के पाड़ोसियां को, थे काढो जण ही के हो। हाँ, वो भाई टाबर तो कई मेमोरी खाली है, खाली मेमोरी में फंक्शन डाउनलोड करा जणा भरी जी। तो जलम हुए जरा मेमोरी खाली हुया करे, अब वो वातावरण में काई काई हो रिया है, वो सब माइंड में फिट करे। तो आपां चोखा रेवां, चोखा बोलां, चोखो काम करां, तो आपणा टाबर ऑटोमेटिक ही बे चोखोड़ी चीजां हीकी। अर बे चोखोड़ी हीकी, जरा आपणे जीवन में ही आनंद रहे। आपां को जरूरत पड़ी एक दिन बे आपणी सेवा करी। अब बाने हिकावां यान की माड़ी चीजां पछे कठूं सेवा करी। हिकाणो पड़े चोखोड़ी चीजां। बांदरे ने मदारी है जको नाचणो हिकावे, जको चौराहे पर घघरी पैर नाचे। ने बांदरा कुण का नाचे भाई? वो हिकावे जणे नाचे ना। क्यों वो भी ट्रेंड करे। तो आपां आपणा टाबरां ने चोखी शिक्षा दे, ट्रेंड नी करां नी, तो दुख आपणे ही है, कोई दूजे को नी। जका आपकी शिक्षा चोखी जाई तो बे हुख पाई, नी जाई तो दुख पाई। जण महात्मा के गोरखनाथ, भरतरी रसिया और कबीर सा, रविदासा, गुरु दादू प्रसाद कछु एक पायो सुंदर दासा। कोई जन पीवो राम रस प्यासा, गिगन मंडल में अमी रस बरसे, उन मुनि के घर वासा। बोलो राम जी महाराज की जय हो। शंकर भगवान की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की।